बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। तबारकल्लज़ी नज़्ज़लल फ़ुरक़ान अला अब्दिही लियकून लिलआलमीन नज़ीरा। निहायत बरकत वारो आहे उहो जंहिं हीउ फ़ुरक़ान पंहिंजे बाने ते नाज़िल कयो आहे त जीअं सारे जग जहान वारनि लाइ ख़बरदार कंदड़ हुजे। الذي له ملك السماوات والأرض ولم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك وخلق كل شيء فقدره تقديرا। उहो ई आहे आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही जो मालिक जंहिं न की कंहिंखे पुटु बणायो आहे ऐं न वरी बादशाहीअ में संदसि को भाईवार आहे, जंहिं हर शइ खे पैदा कयो पोइ उन जी तक़दीर मुक़ररु कयाईं। واتخذوا من دونه آلهة لا يخلقون شيئا وهم يخلقون ولا يملكون لأنفسهم ضرا ولا نفعا ولا يملكون موتا ولا حياة ولا نشورا। माण्हुनि इन खे छॾे अहिड़ा माबूद बणाए वरिता आहिनि जेकी का बि शइ पैदा नथा कनि बल्कि ख़ुदि पाण बि पैदा कया पिया वञनि, जिन खे पाण लाइ बि कंहिं नुक़सान या नफ़े जो को अख़्तियार कोन्हे, जेकी न की कंहिंखे मौत था ॾेई सघनि ऐं न कंहिंखे हयाती था ॾेई सघनि ऐं न कंहिं मुअल खे वरी उथारे था सघनि। وقال الذين كفروا إن هذا إلا إفك افتراه وأعانه عليه قوم آخرون فقد جاءوا ظلما وزورا। जिन माण्हुनि नबीअ जी ॻाल्हि मञण खां इनकार करे छॾियो आहे उहे चवनि था त हीउ फ़ुरक़ान त हिकु घड़ियल शइ आहे जंहिंखे हिन शख़्स पाण घड़ियो आहे ऐं किन ॿियनि बि इन कम में साणसि हथु बंडायो आहे। वॾो ज़ुल्म ऐं सख़्तु कूड़ आहे जंहिं ते उहे लही पिया आहिनि। وقالوا أساطير الأولين اكتتبها فهي تملى عليه بكرة وأصيلا। चवनि था इहे त अॻूणनि माण्हुनि जूं आखाणियूं आहिनि जिन खे हीउ शख़्स नकुल पियो कराए ऐं उहे खेसि सुबुह शाम ॿुधायूं पई वञनि। قل أنزله الذي يعلم السر في السماوات والأرض إنه كان غفورا رحيما। ऐं नबी चवीन त इन खे नाज़िल कयो आहे उन्हीअ जेको आसमाननि तोड़े ज़मीन जा राज़ थो ॼाणे, हू ॾाढो गफ़ूर रहीम आहे। وقالوا ما لهذا الرسول يأكل الطعام ويمشي في الأسواق لولا أنزل إليه ملك فيكون معه نذيرا। चवनि था ही वरी कहिड़ो रसूल आहे जेको खाधो बि थो खाए ऐं बाज़ारुनि में बि थो घुमे, छो न वटिसि को फ़रिश्तो मोकिलियो वियो जेको साणसि गॾु हुजे हा ऐं टे ॼारे हा। أو يلقى إليه كنز أو تكون له جنة يأكل منها وقال الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا। न त बि इन लाइ को ख़ज़ानो ई लाथो वञे हा या वटिसि को बाग़ ई हुजे हा जंहिंमां पियो रोज़ी हासिल करे हा, ऐं उहे ज़ालिम ऐं बि चवनि था त तव्हां त हिकिड़े जादू कयल माण्हूअ जे कढ लॻा आहियो। كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا। ॾिस त कहिड़ा कहिड़ा न तो ते ठाहोड़ ठाहींदा था वतनि, अहिड़ा त भटकी विया आहिनि जो को रस्तो ई हथु नथो अचेनि। تبارك الذي إن شاء جعل لك خيرا من ذلك جنات تجري من تحتها الأنهار ويجعل لك قصورا। वॾी बरकत वारो आहे उहो जेको जे घुरे त उन्हनि खां बि घणो कुझु वधीक तोखे ॾेई सघे थो, केतिरा ई बाग़ जिन जे हेठां पयूं वाहियूं वहनि ऐं वॾा वॾा महिलात पिणु। بل كذبوا بالساعة وأعتدنا لمن كذب بالساعة سعيرا। पर उहे माण्हू उन जी घड़ीअ खे कूड़ था भाइनि ऐं जेको उन जी घड़ीअ खे कूड़ भाईंदो उन लाइ असां भड़कंदड़ बाहि तयारु करे छॾी आहे। إذا رأتهم من مكان بعيد سمعوا لها تغيظا وزفيرا। जेका जॾहिं खेनि परे खां ई ॾिसंदी त हू संदसि जोश ऐं कावड़ जा सरलाट ॿुधंदा। وإذا ألقوا منها مكانا ضيقا مقرنين دعوا هنالك ثبورا। ऐं जॾहिं उहे हथें पेरें जकड़ियल मंझसि हिकिड़ीअ सोड़ीअ जाइ में उछलाया वेंदा त मौत खे सॾींदा।
لا تدعوا اليوم ثبورا واحدا وادعوا ثبورا كثيرا अॼु हिकिड़े मौत खे न घणनि ई मौतनि खे सॾियो। قل أذلك خير أم جنة الخلد التي وعد المتقون كانت لهم جزاء ومصيرا पुछीन त इहा पछाड़ी चङी आहे या उहा दाइमी जन्नत जंहिंजो वाइदो अल्लाह खां डिॼंदड़ परहेज़गारनि सां कयो वियो आहे, जेका संदन अमलनि जो अजूरो ऐं मोटी अचण वारो हंधु हूंदी। لهم فيها ما يشاءون خالدين كان على ربك وعدا مسئولا जंहिंमें संदन हर ख़्वाहिश पूरी थींदी, मंझसि हू सदाईं रहंदा, जंहिंजो अता करणु तुंहिंजे रब जे ज़िमे हिकिड़ो अहिड़ो वाइदो आहे जंहिंखे पाड़णु मथसि लाज़िम आहे। ويوم يحشرهم وما يعبدون من دون الله فيقول أأنتم أضللتم عبادي هؤلاء أم هم ضلوا السبيل ऐं उन ॾींहुं उन्हनि खे बि वराए आणे गॾु कंदो ऐं संदन उन्हनि माबूदनि खे बि जिन खे अल्लाह खे छॾे पूॼीनि था। पोइ खाउन पुछंदो त छा तव्हां मुंहिंजे हिननि ॿारनि खे गुमराह कयो हो या इहे पाण ई सही रस्ते खां फिरी विया हुआ। قالوا سبحانك ما كان ينبغي لنا أن نتخذ من دونك من أولياء ولكن متعتهم وآباءهم حتى نسوا الذكر وكانوا قوما بورا हू अर्ज़ कंदा, पाक आहे तुंहिंजी ज़ात, असांजी कहिड़ी मजाल हुई जो तोखां सवाइ असां किन ॿियनि खे खणी पंहिंजो मौला बनायूं, पर तो त हिननि खे तोड़े संदन अबनि ॾाॾनि खे ॾाढो ज़िंदगीअ जो सामान ॾिनो हो, तांजो इहे सबक़ विसारे वेठा ऐं बर्बाद थी विया। فقد كذبوكم بما تقولون فما تستطيعون صرفا ولا نصرا ومن يظلم منكم نذقه عذابا كبيرا अहिड़ी तरह उहे तव्हांजे उन्हनि ॻाल्हियुनि खे जेकी तव्हां करियो था कूड़ो कंदा, पोइ त तव्हां न की पंहिंजे अज़ाब खे बदिलाए सघंदव ऐं न किथां का मदद हथ करे सघंदव। तव्हां मां जेको बि ज़ुल्म कंदो तंहिंखे असां सख़्त अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं। وما أرسلنا قبلك من المرسلين إلا إنهم ليأكلون الطعام ويمشون في الأسواق وجعلنا بعضكم لبعض فتنة أتصبرون وكان ربك بصيرا ऐं नबी, तोखां अॻु असां जेकी बि रसूल मोकिलिया हुआ उहे सभई बि खाधो खाईंदा हुआ ऐं बाज़ारियुनि में घुमंदा फिरंदा हुआ। दरअसल असां तव्हां माण्हुनि खे हिक ॿिए लाइ आज़माइश जो वसीलो बणायो आहे। छा तव्हां सब्र करियो था? तुंहिंजो रब त सभु कुझु ॾिसे थो। وقال الذين لا يرجون لقاءنا لولا أنزل علينا الملائكة أو نرى ربنا لقد استكبروا في أنفسهم وعتوا عتوا كبيرا जिन माण्हुनि खे असांजे आॾो पेश थियण जो को डपु ई न आहे, से चवनि था त छो नथा असां ते मलाइक लाथा वञनि या खणी असां पंहिंजे रब खे ॾिसूं। पंहिंजे अंदर में ॾाढी आकड़ कई अथनि ऐं लिकाई लंघी विया पंहिंजी सरकशीअ में। يوم يرون الملائكة لا بشرى يومئذ للمجرمين ويقولون حجرا محجورا उहे जंहिं ॾींहुं मलाइकनि खे ॾिसंदा त ॾोहारियुनि लाइ इहो को ख़ुशख़बरीअ जो ॾींहुं न हूंदो, दाहूं कंदा त आहे का बचण जी वाह। وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا ऐं जेका संदन कई कमाई हूंदी तंहिंखे असां धूड़ वांगुरु उॾाए छॾींदासूं। أصحاب الجنة يومئذ خير مستقرا وأحسن مقيلا बाक़ी जेकी जन्नत जा हक़दार हूंदा से ई उन जे ॾींहुं भले हंधि तरसंदा ऐं मांझांदे करण लाइ ॾाढी सुहिणी जाइ लहंदा। ويوم تشقق السماء بالغمام ونزل الملائكة تنزيلا आसमान खे चीरींदो अची हिकिड़ो ककर उन ॾींहुं ज़ाहिर थींदो
ऐं फ़रिश्तनि जा वलरनि जा वलर लाथा वेंदा। الملك يومئذ الحق للرحمن وكان يوما على الكافرين عسيرا उन ॾींहुं सची पची बादशाही फ़क़ति रहमान जी हूंदी ऐं इनकार कंदड़नि लाइ ॾाढो सख़्तु ॾींहुं हूंदो। ويوم يعض الظالم على يديه يقول يا ليتني اتخذت مع الرسول سبيلا ज़ालिम इंसान पंहिंजा हथ चॿाड़ींदो ऐं चवंदो जेकर मां रसूल जो साथ ॾिनो हुजे हा। يا ويلتى ليتني لم أتخذ فلانا خليلا हाय मुंहिंजो निभाग जेकर मां फलाणे खे दोस्त न बणाया हा। لقد أضلني عن الذكر بعد إذ جاءني وكان الشيطان للإنسان خذولا उन्हीअ जे वरगलाइण में अची मां उहा नसीहत न मञी जेका मूं वटि आई हुई ऐं शैतान इंसान खे वक़्त ते दगा ॾींदड़ आहे। وقال الرسول يا رب إن قوم اتخذوا هذا القرآن مهجورا ऐं रसूल चवंदो ऐं मुंहिंजा रब मुंहिंजी क़ौम वारनि त हिन क़ुरान खे टोकबाज़ीअ जो निशानो बणाए छॾियो हो। وكذلك جعلنا لكل نبي عدوا من المجرمين وكفى بربك هاديا ونصيرا ऐं नबी असां ईअं ॾोहारियुनि खे हर नबीअ जो दुश्मन बणायो आहे ऐं तो लाइ तुंहिंजो रब ई हिदायत ऐं मदद लाइ काफ़ी आहे। وقال الذين كفروا لولا نزل عليه القرآن جملة واحدة كذلك لنثبت به فؤادك ورتلناه ترتيلا इनकार कंदड़ चवनि था त हिन शख़्स ते सॼो सारो क़ुरान हिकु ई वक़्तु छो न लाथो वियो। हाओ इहो इन करे कयो वियो आहे त जीअं उनखे चङीअ तरह तुंहिंजे ज़हन में विहारींदा वञूं ऐं असां उनखे हिकु ख़ासि तरतीब सां धार धार हिस्सनि जी शकिल ॾिनी आहे। ولا يأتونك بمثل إلا جئناك بالحق وأحسن تفسيرا ऐं जॾहिं बि उहे तो वटि का निराली ॻाल्हि खणी आया त असां उन वक़्तु ई उनजो सही जवाबु तोखे ॾेई छॾियो ऐं निहायत सुहिणे नमूने ॻाल्हि खोले छॾी। الذين يحشرون على وجوههم إلى جهنم أولئك شر مكانا وأضل سبيلا जेकी माण्हू मुंहं भर जहन्नुम ॾांहुं धिकिया वेंदा उन्हनि जी हालत ॾाढी बुछड़ी आहे ऐं हू गुमराह थियल आहिनि। ولقد آتينا موسى الكتاب وجعلنا معه أخاه هارون وزيرا असां मूसा खे किताब ॾिनो ऐं साणसि गॾु संदसि भाउ हारून खे ॿांह ॿेली मुक़ररु कयोसीं। فقلنا اذهبا إلى القوم الذين كذبوا بآياتنا فدمرناهم تدميرا ऐं चयोसीं त उन्हीअ क़ौम ॾांहुं वञो जंहिं असांजे आयतुनि खे कूड़ो सॼियो आहे। नेठि असां उन्हनि माण्हुनि खे बर्बादु करे छॾियो। وقوم نوح لما كذبوا الرسل أغرقناهم وجعلناهم للناس آية وأعتدنا للظالمين عذابا أليما नूह जी क़ौम खे बि जॾहिं जो उन्हनि रसूलनि खे कूड़ो सॼियो असां खेनि ॿोड़े छॾियो ऐं सारी दुनिया जे माण्हुनि लाइ इबरत जी हिकु निशानी बणाए छॾियोसीं ऐं उन्हनि ज़ालिमनि लाइ असां हिकु दर्दनाक अज़ाब तयारु कयो आहे। وعادا وثمود وأصحاب الرس وقرونا بين ذلك كثيرا अहिड़ीअ तरह आद ऐं समूद ऐं असहाबुल रस ऐं विच वारनि दौरनि जा घणा ई माण्हू बर्बाद कया विया। وكلا ضربنا له الأمثال وكلا تبرنا تتبيرا उन्हनि मां हर हिक खे असां मिसाल ॾेई पे सम्झायो ऐं नेठि हर हिक खे बिल्कुलु तबाह करे छॾियोसीं। ولقد أتوا على القرية التي أمطرت مطر السوء أفلم يكونوا يرونها بل كانوا لا يرجون نشورا ऐं उन ॻोठ वटां त उहे लंघंदा बि रहिया आहिनि जंहिं ते निहायत बुछड़ो पथरनि जो मींहुं वसायो वियो हो। छा उन्हनि उन जी हालत न ॾिठी हूंदी मगर उहे मौत खां पोइ वरी उथारण जी उमेद ई नथा रखनि। وإذا رأوك إن يتخذونك إلا هزوا أهذا الذي بعث الله رسولا उहे माण्हू जॾहिं तोखे ॾिसनि था त
त तोते ठठोल कनि था। छा ही आहे उहो शख़्स जंहिंखे अल्लाह रसूल बणाए मोकिलियो आहे? إن كاد ليضلنا عن آلهتنا لولا أن صبرنا عليها وسوف يعلمون حين يرون العذاب من أضل سبيلا. उन त ज़रे घटि असांखे गुमराह करे असांखे पंहिंजनि माबूदनि खां फेराए छॾियो हो। जेकॾहिं असां उन्हनि जी अक़ीदत ते ॼमियल न हुजूं हा, चङो उहो वक़्तु परे नाहे जॾहिं अज़ाब ॾिसी खेनि पाण ई मालूम थी वेंदो त गुमराहीअ में केरु वञी परे निकितो हो। أرأيت من اتخذ إلهه هواه أفأنت تكون عليه وكيلا. तो कॾहिं उन शख़्स जी हालत ते गौर कयो आहे जंहिं पंहिंजे नफ़्स जी ख़्वाहिश खे पंहिंजो माबूद बणाए वरितो आहे? छा तूं उन शख़्स खे सिधे रस्ते ते आणण जो ज़िम्मो खणी सघीं थो؟ أم تحسب أن أكثرهم يسمعون أو يعقلون إن هم إلا كالأنعام بل هم أضل سبيلا. छा तूं सम्झीं थो त उन्हनि मां घणा माण्हू ॿुधनि ऐं सम्झनि था? उहे त ढोरनि वांगुरु आहिनि, बल्कि अञा बि वधीक गुमराह थियल। ألم تر إلى ربك كيف مد الظل ولو شاء لجعله ساكنا ثم جعلنا الشمس عليه دليلا. छा ॾिठो न अथई त तुंहिंजो रब कीअं थो पाछे खे डिघो करे? हू जेकॾहिं घुरे हा त उनखे कांध बिहारे छॾे हा। असां सिज खे उनजो रस्तो ॾेखारींदड़ बणायो आहे। ثم قبضناه إلينا قبضا يسيرا. पोइ असां पाछे खे वञूं था होरियां होरियां पाण ॾे सोरींदा। وهو الذي جعل لكم الليل لباسا والنوم سباتا وجعل النهار نشورا. ऐं उहो अल्लाह ई आहे जंहिं राति खे तव्हां लाइ ढक ऐं निंड खे आराम वारी ऐं ॾींहं खे वरी जेरो थी उथण जो वक़्तु बणायो। وهو الذي أرسل الرياح بشرا بين يدي رحمته وأنزلنا من السماء ماء طهورا. ऐं उहो ई आहे जेको पंहिंजे रहमत खां अॻे हवाउनि खे ख़ुशख़बरी ॾींदड़ बणाए मोकिलींदो आहे, पोइ आसमान मां पाक पाणी वसाईंदो आहे। لنحيي به بلدة ميتا ونسقيه مما خلقنا أنعاما وأناسيا كثيرا. त जीअं मुअल इलाइक़े खे उन सां जीअरो करे ऐं पंहिंजी मख़लूक मां घणनि ई जानवरनि ऐं इंसाननि खे पाणी पीआरे। ولقد صرفناه بينهم ليذكروا فأبى أكثر الناس إلا كفورا. इन्हीअ कशिमे खे असां वराए वराए संदन साम्हूं आणियूं था त जीअं नसीहत पिराइनि, मगर अक्सर माण्हू कुफ्र ऐं नाशुक्रीअ खां न रहिया। ولو شئنا لبعثنا في كل قرية نذيرا. जेकॾहिं असां चाहियूं हा त हर ॻोठ में हिकु हिकु ड्रिॼारींदड़ उथारियूं हा। فلا تطع الكافرين وجاهدهم به جهادا كبيرا. तंहिं करे ऐं नबी काफ़रनि जी ॻाल्हि न मञ ऐं हिन क़ुरान वसीले साणनि वॾो जिहाद कर। وهو الذي مرج البحرين هذا عذب فرات وهذا ملح أجاج وجعل بينهما برزخا وحجرا محجورا. ऐं हू त उहो आहे जंहिं ॿिनि समुंडनि खे मिलाए छॾियो आहे, हिकिड़ो लज़ीज़ ऐं मिठो ऐं ॿियो खारो ऐं कौड़ो। ॿिन्ही जे विच में हिकिड़ो पर्दो आहे जंहिं मिली हिकु थी वञण खां झले विधो अथनि। وهو الذي خلق من الماء بشرا فجعله نسبا وصهرا وكان ربك قديرا. ऐं उहो ई आहे जंहिं पाणीअ मां हिकु बशर पैदा कयो, पोइ उन खां नसब ऐं सेण पेजा ॿ सिलसिला हलायाईं। तुंहिंजो रब वॾी कुदरत वारो आहे। ويعبدون من دون الله ما لا ينفعهم ولا يضرهم وكان الكافر على ربه ظهيرا. उन अल्लाह खे छॾे माण्हू उन खे था पूॼीनि जेकी खेनि न के को नफ़ो था पहुचाए सघनि ऐं न को नुक़सान। ऐं वरी काफ़र त पंहिंजे रब जे मुक़ाबले में हर बाग़ीअ जो मददगार बणियल आहे। وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا.
ऐं नबी तोखे त असां फ़क़ति ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रेजारींदड़ बणाए मोकिलियो आहे। قل ما أسألكم عليه من أجر إلا من شاء أن يتخذ إلى ربه سبيلا चवीन त मां इन ई कम लाइ तव्हां खां को बि अजूरो नथो घुरां। मुंहिंजो अजूरो त इहो आहे त जंहिंजी दिलि घुरे सो पंहिंजे रब जो रस्तो वठी हले। وتوكل على الحي الذي لا يموت وسبح بحمده وكفى به بذنوب عباده خبيرا ऐं नबी तूं उन ई अल्लाह ते भरोसो रख जेको जीअरो आहे ऐं कॾहिं न मरंदो। उन जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयानु कर। पंहिंजनि बंदनि जे गुनाहनि खां संदसि वाक़िफ़ हुजण ई काफ़ी आहे। الذي خلق السماوات والأرض وما بينهما في 6 أيام ثم استوى على العرش الرحمن فاسأل به خبيرا उहो जंहिं छहनि ॾींहंनि में आसमाननि ऐं ज़मीन ऐं उन्हनि समूरियुनि शयुनि खे ठाहे रखियो जेके आसमाननि ऐं ज़मीन जे विच में आहिनि, पोइ पाण ई अर्श ते क़ाइमु थियो। इहो रहमान आहे, संदसि शान त कंहिं ॼाणण वारे खां पुछ। وإذا قيل لهم اسجدوا للرحمن قالوا وما الرحمن أنسجد لما تأمرنا وزادهم نفورا उन्हनि खे जॾहिं चयो वञे थो त उन ई रहमान खे सजदो करियो त चवनि था त रहमान छा थींदो आहे। बसि जंहिं लाइ तूं चवीं तंहिंखे सजदा कंदा वतूं। इहो सॾु उटलंदो संदन नफ़रत में वाधारो थो आणे छॾे। تبارك الذي جعل في السماء بروجا وجعل فيها سراجا وقمرا منيرا ॾाढो बरकत वारो आहे उहो जंहिं आसमान में बुर्ज बणाया ऐं इन में हिकिड़ो ॾीओ ऐं चमकंदड़ चंड रोशन कयईं। وهو الذي جعل الليل والنهار خلفة لمن أراد أن يذكر أو أراد شكورا उहो ई आहे जंहिं राति ऐं ॾींहं खे हिक ॿिए पुठियां हलंदड़ बणायो, हर उन ई शख़्स लाइ जेको नसीहत पिराइणु चाहे या शुक्रगुज़ार बणजणु चाहे। وعباد الرحمن الذين يمشون على الأرض هونا وإذا خاطبهم الجاهلون قالوا سلاما रहमान जा बंदा त उहे आहिनि जेकी ज़मीन ते नरमीअ सां हलंदा आहिनि ऐं जाहिल साणनि ॻाल्हाईंदा आहिनि त चवंदा अथनि सलाम हुजेव। والذين يبيتون لربهم سجدا وقياما जेके पंहिंजूं रातियूं पंहिंजे रब आॾो सजदनि में ऐं क़याम कंदे गुज़ारींदा आहिनि। والذين يقولون ربنا اصرف عنا عذاب جهنم إن عذابها كان غراما जेकी दुआऊं घुरंदा आहिनि त ऐं असांजा रब जहन्नुम जो अज़ाब असां खां टारे छॾिजांइ, इन जो अज़ाब साह ॿुसाटींदड़ आहे। إنها ساءت مستقرا ومقاما ऐं इहा रहण जी ॾाढी बुछड़ी जाइ ऐं तरसण जो निहायत बुरो हंधु आहे। والذين إذا أنفقوا لم يسرفوا ولم يقتروا وكان بين ذلك قواما जेके जॾहिं ख़र्च कंदा आहिनि त न की हथ फाड़ थींदा आहिनि ऐं न वरी कंजूसी कंदा आहिनि, बल्कि ॿिन्ही जे विच ते विच थरा थी हलंदा आहिनि। والذين لا يدعون مع الله إلها آخر ولا يقتلون النفس التي حرم الله إلا بالحق ولا يزنون ومن يفعل ذلك يلقى أثاما जेकी अल्लाह सां गॾोगॾु ॿिए कंहिंखे बि माबूद करे न पुकारींदा आहिनि, कंहिं बि साह वारे खे जंहिंजो मारणु अल्लाह हराम कयो आहे नाहक न मारींदा आहिनि ऐं न की ज़िना कंदा आहिनि। जेको बि इहे कम कंदो त पंहिंजे गुनाह जो कीतो लोड़ींदो। يضاعف له العذاب يوم القيامة ويخلد فيه مهانا क़यामत जे ॾींहुं इन खे ॿीणो अज़ाब मिलंदो जंहिंमें हू सदाईं ज़लील थियो पियो हूंदो। إلا من تاب وآمن وعمل عملا صالحا فأولئك يبدل الله سيئاتهم حسنات وكان الله غفورا رحيما बाक़ी जेको तौबा करे चुको हूंदो ऐं ईमान आणे अमल सालिह करणु लॻो हूंदो, अहिड़नि माण्हुनि जे बुराइनि खे
अल्लाह भलाइनि सां बदिलाए छॾींदो ऐं हू ॾाढो गफ़ूर रहीम आहे। ومن تاب وعمل صالحا فإنه يتوب إلى الله متابا जेको माण्हू तौबा ताइब थी नेक अमल करणु लॻे थो उहो ई हक़ीक़त में अल्लाह ॾांहुं ईअं मोटे थो जीअं मोटण जो हक़ आहे। والذين لا يشهدون الزور وإذا مروا باللغو مروا كراما जेकी कूड़ जा शाहिद नथा बणजनि ऐं जेकॾहिं कंहिं वाहियात ॻाल्हि वटां लंघनि था त शरीफ़ माण्हुनि वांगुरु लंघी हलिया वञनि था। والذين إذا ذكروا بآيات ربهم لم يخروا عليها صما وعميانا जिनखे जेकॾहिं संदन रब जूं आयतूं ॿुधाए नसीहत कई वञे थी त हू उन ते अंधा ऐं ॿोड़ा बणिजी नथा पइजी रहनि। والذين يقولون ربنا هب لنا من أزواجنا وذرياتنا قرة أعين وجعلنا للمتقين إماما जेके दुआऊं घुरंदा था रहनि त ऐं असांजा रब असांखे पंहिंजे घर वारियुनि ऐं पंहिंजे औलाद मां अखियुनि जो ठार अता कर ऐं असांखे परहेज़गारनि जो अॻुवाण बनाए। أولئك يجزون الغرفة بما صبروا ويلقون فيها تحية وسلاما इहे आहिनि उहे माण्हू जेके पंहिंजे सब्र जो फल माड़ियुनि जे शक्ल में लहंदा संदन आजियां दुआ ऐं सलाम सां थींदी। خالدين فيها حسنت مستقرا ومقاما हू हुन में हमेशह लाइ रहंदा। कहिड़ो न भलो आहे इहो रहण जो हंधु ऐं कहिड़ी न चङी आहे तरसण जी जाइ। قل ما يعبأ بكم ربي لولا دعاؤكم فقد كذبتم فسوف يكون لزاما ऐं नबी माण्हुनि खे चओ त मुंहिंजे रब खे तव्हांजी कहिड़ी कान आहे जेकॾहिं तव्हां खेसि न सॼो हाणे जो भला कूड़ो सॼो अथव त पोइ इजो थी इहा सज़ा लागू थिएव जंहिंमां जिंदू ई न छुटंदी।